5000 बर घुच जथे ओमा। हाँ, 10-5 हजार कम होगे नी तो वो लड़की नी मांगे। कइसे? त उसने मंगइया मन ल पुजवन देख लइखे नी। उसन में तो बेटी मन बइठी जाही, फेर का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक समाज अउ हे ब्राह्मण समाज, है नी? हम देखेन भाई, अब बंद करिन होही, करिन होही, है नी? हमरे गांव में आ रहिस हे ब्राह्मण समाज, अउ दुनिया शिक्षा देथे, कथा भागवत पढ़ाथे, अउ दिया तरी अंधियार। वो बरात आ रहिस हे ते भांवर में खड़े होगे वो। काबर? मोटरसाइकिल देबे तब घूमहूं कि। हमर गांव भर के थुआ थुआ कर दिन, दोकहा हो, है नी, दुनिया शिक्षा देत हो, अउ तुही मन मोटरसाइकिल बर भांवर ला रोकत हस। कइसे? इमे चघबे अउ ठेंसाबे अउ मरबे अजरहा। जे भांवर बर, वो मोटरसाइकिल बर अटका देथे भांवर ल, ते ह वो नारी जीवन बर साथ दे सकथे का? कइसे? आजकल पति के भी चुनाव करत हो, तो अच्छा, भले वो गरीब होय, है नी, भले मजदूरी करके जीवन बिताए, लेकिन तोर अउ ओकर प्रेम ह बने साफ राहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो बड़े दई ददा बांधत हे, तेमे नी बंधाय। हव, पहिली के मन कतका सुंदर जीवन बितात डोकरी मन। पहिली नी देखे लड़का ला, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहिके। तागा, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहिके नी देखे। हमर दई ददा जेकर सन में धरा दी, तेकरे सन में जीवन ला बिताबो दई। कइसे? आवाज ओ मन ला कथे आजकल के लड़की लड़का मन, "हो, हमन नी जाने, अड़ही अड़हा हे," कथे। ते हरस अड़हा। पढ़ लिख के गधा बनत हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो नी पढ़े रही तब तो माता ऊपर विश्वास करिस का? ते पढ़े ह तब नी करत हस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे जनम दे हे ते काकरो जीवन ल बिगाड़ दिही का? है नी? अड़ही अड़हा सन जीवन ल बिता दे, वो लड़का ल देखे नी रहाय, तेकरे सन जीवन ल बिता दी, है नी? आठ लइका, नौ लइका के महतारी, अउ अभी ल बासी खा के जियत हे। ओकर जीवन सुंदर हे नी? कोई कलेश आइस? अउ आजकल जा रे, वहां लड़की देखे, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जे, है नी? अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नी सके वो। कइसे? है नी? अब बासिंग में हमन पथरा फोरइया, त वो छोकरी कभू भोंभरा म नी निकरे, ते पथरा फोरे ल जाही का? त जइसे बर तइसे मांगबे तब बनही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली अब्बड़ मर्यादा, हाँ, शादी हो के आ जाए, तभो ले एक झन के लोग लइका के हाथ में बहू बेटा ल गोठियात नी देखत हे। उसने बताए भाई सियान मन, एक झन नाती नतरा के हाथ ले वो बहू बेटा लेके संग रख गोठियात नी देखे। मान लो घर में कोई नहीं है अउ पति पत्नी दोनों झने अउ बइठ के गोठियात हे, ओती ससुर आ गे तो पूरा पल्ला बखरी धार भाग जातिस। छोकरी रंधनी खोली में खुसर के देखते गोठियात कइसे। अब आजकल तो बड़ विचित्र हे, फलदान होत देरी हे ददा। फलदान होई ते नंबर सेंट होगे, हेलो कहाँ फिंगेश्वर मिलोगे जी? कथा तोर दुख ही, तोर चाल में कीरा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती मर्यादा खंडित होत हे, माता पिता का आत्मा दुखत हे ददा। तब तो मर्यादा ल बना के रखो, है नी? पति बनत हे तो वो मर्यादित रहय, पत्नी बनत हे तो मर्यादा ल पालन करे, तब तो तोर जीवन भर साथ दिही। कबे त मर, आधा बीच में छोड़ही अउ भागही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती आदमी धोखा खात हे, है नी? हाँ, चार दिन के चांदनी फिर अंधियारी रात। हाँ, तोर मनोकामना पूर्ण करत हे, तोल बने गुपचुप खवाही त बने कबे, अउ एको दिन नी लेगही नी, तहन हाय रे मोर मुसर ते नहीं दूसर कही। होथे ना, लोग लइका ल छोड़ के भाग जात हे। ए का कारण हे? हमी मन उसने रबो, पति अउ पत्नी म अगाध प्रेम नहीं हे, कोई कारण से, कोई मतलब से हमन विवाह करत हन, तो गृहस्थी सफल हो सकथे? नहीं हो सके। तो गृहस्थी सफल बनाना हे तो मर्यादित रहा। ए बात प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पति अउ पत्नी म अगाध प्रेम, शिव जी कृपा से ओकर घर में काय आगे, कन्या के उत्पत्ति होगे। एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। दुनिया के दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। जोरदार कन्या अवतरित होगे। हाँ, सुंदर भगवान के आराधना करत हे। एदे मन ला साफ करना, समझ नहीं आत हे। डीजे बेस मत दे जी, सादा वाला दे। भक भक बाजत का मतलब हे? ये बोलत हन ते भक ले बात हे। हेलो। वो तो बाजा एक कनी बोल समझ नहीं आत हमन। वो का बजाथन का, वो तो नंगाड़ा के ओ पार हे, नंगाड़ा बने सुर में बाजथे। भाई बाजा पेटी हे त बने सुहाना चाहिए संगीत ह, तब तो एमन बैठही। अरे काय भका भक दाई कहिके रेंगही त होही तो। माइक लगे त बने साफ होना चाहिए। डीजे बेस के काम नहीं हमर में भी, साफ रखो बढ़िया। वो दे, वो तो खुलबे नहीं करे ना, कहीं नहीं। समझ नहीं आत हे ना, ओती सब गोठियात हे तब कहात हे। वो दे भाई, वो सुनइया मन ल समझ आए तब ठीक हे, कार्यक्रम बेकार होही का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू में बैठ जाओ, आघू में। वो कैमरा वाला पाछू मत बैठो, वो खड़े होथे घेरी बेरी ओमा। ये धार आओ, ये पार आओ कथों वो। ये धार आ जावे, हाथ जगह हे। वो तीन चार झन हे, ओकर ग्रुप हे, वो खड़े होही सब्बो के सब्बो। हाँ, त ये धार आ जा, माता मन सामने आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। Hello, hello. हाँ, वो डीजे हे ना, नाचे कूदे के जी, एमे सेट नहीं होय। वो बक्सा मन उसने बक्सा हे, वो गड़बड़ होथे सब। बोलत हन ते समझ नहीं आत हे ना, बजात हन ते। कहीं बजाहूँ कबे, म्यूजिक भरहूँ कबे, तब वो तो फाक फाक में काला बजाबे ते, तो गड़बड़ हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो। हाँ, घर जाहू का? इदे मन कोचकी कोचका होत ते मन लग। चलो ताली बजाओ, अभी आए हो ते मन हाजिरी देवाल लाग। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है। काकरो घर वाला का नाम राधे हे वो? त कानी भजो दाई हो, सब ल भजन करना हे। हाथ ऊपर, ताली बजा के बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मूर्धध्वज जी अउ मनोरमा रानी घर में सुंदर कन्या के अवतरण होगे। बेटी आगे त लक्ष्मी आगे, आठे पाठे कन्या बाढ़े लग गे, हे नी? गुरु कृपा होय त ओकर नामकरण रखे हे का? मौरवी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव कृपा होगे, चंद्रमौली शिव शंकर जी के कृपा से ओकर उत्पत्ति होय हे, ओकर नाम का होगे? मौरवी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, कन्या बाढ़त हे, लेकिन वो दूसरा कन्या ले, हाँ, ज्यादा पावरफुल रही दादा। बाढ़िस कतका? 21 फीट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब सखी मन ओकर 5 फीट, 6 फीट के रहय, त ओ कन्या कतका बाढ़ गे? 21 फीट। सही गो, डबल मंजिल हे, समझ जा। 11 फीट में ढला हे, 11 दूनी 22 फीट, 1 फीट कम कर दे, 21 फीट। कइसे? काकरो घर के खपरा ल उठाना हे ते निसेनी के जरूरत नहीं, वो तिसने टपर देतिस गा। 21 फीट नानमुन हे। सखी मन ओला देख देख के चिढ़ाय, बहिनी, तोर ऊंचाई एक्कउहा बाढ़ गे हे या, उसने कोनो राजकुमार मिले, हे नी, न कोनो पुरुष नी दिखे, हे नी। अब का करबो बहिनी, हमला भगवान उसने बनाय हे ते। एक दिन सहि गे, दू दिन सहि गे, रोज उच उच बात ला कही त कते सही। अच्छा बात ला रोज बोल देन तेहा, ओकर आत्मा दुख जाही। रोज बोले, हे नी, तोर ऊंचाई एक्कउहा बाढ़ गे हे या, अउ उसने हाँ, कोनो पुरुष नी दिखे, न कोनो राजकुमार नी दिखे, अउ काकरो संग तोर शादी होगे 5 फीट के सन में, अउ तोर 21 फीट, तोर घर वाला 5 फीट, त कोनो डहर जाबे टप ले तोर घर वाला ल पाबे अउ रेंगते रेंगबे काहे वाला। चिढ़ाए गा, अउ चिढ़ाए त ओकर मन ह दुख गे। एक दिन शिव जी के दरबार चल दिस गा, रोवत रोवत। देखो, दुख ला भगवान कर गोहराव, अउ दूसरा कर दुख ला गोहराए के जरूरत नहीं। हाँ, आजकल हमन भगवान कर दुख ला नी गोहरान, त वह पड़ोसी डोकरी घर जाथे आजकल के बहू बेटी मन। अइसे अइसे होगे डोकरी का, तो भोभली का करही, अपन मारे मरत हे ते। कइसे? दुनिया ल भगवान बनाए हे, जनम हमन ल भगवान दे हे, अउ दुख के निवारण भगवान कर हो सकथे। तो मंदिर वाला में जाओ, भगवान के आराधना करो। कुमारी आंख में आंसू धरे हे अउ चले लग गे शिव जी के दरबार जात हे, मालिक मोला का दुख ल धरा दे, एक अउहा मोर ऊंचाई ल बढ़ा दे। शिव जी के दरबार, कर दे तीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे तीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे तीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे तीनों के दुख दूर हो बागंबर वाले। हो बागंबर वाले। हो बागंबर वाले। हाँ, बागंबर वाले। हाँ, बागंबर वाले। कर दे तीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे तीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे तीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कर दे तीनों के दुख दूर हो बागंबर वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दरबार में गिस, आंख से आंसू बरसत हे अउ शिव जी के लिंग में आंसू टपकाए लग गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग में आंसू टपकत हे ना, भगवान कर दुख ल गोहराए लगे हे, अंतरात्मा से गोहराए लगे, मालिक, हाँ, मोला का जनम दे, जनम दे, तइसने कउहा बढ़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुणाल सोनी, रायपुर वाला का आज जन्म दिवस हे, बर्थडे। हाँ, हैप्पी बर्थडे कर आज। हाँ, सबके आशीर्वाद ले, हाथ जोड़। हाँ, सब आशीर्वाद दे, चिरंजीव हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुणाल सोनी, रायपुर वाला भैया के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान जीवन में साक्षी रहे, है नी, जीवन उज्जवल हो, यही कामना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ए तेल देखना वन तेल देखथस, है नी, अभी तुहरो नान नान हे, बाढ़ही तहान ओतकी बड़वा हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी कर दुख ला गोहराए लग गे, दुख ला, माता पिता, है नी, कर दुख ला गोहरा, वो दुख के निवारण करही। कइसे? गुरु कर दुख ला गोहरा दे अउ मंदिर देवाला भगवान करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल हमन पड़ोसी डोकरी घर रोथन, अइसे अइसे होगे डोकरी, वो भोभली का करही, दांत पीरा मरत हे ते। कइसे करबे बेटी, सहिथे ते लहिथे रे, अइसे कही अउ ते जाबे त हम दूसरा ल अउ बताही। काला बताबे, अइसे, अइसे, अइसे ते। बड़े घर के बड़े बात बहिनी, ओकर बहू रोवत रिहिस। अउ तोर बेइज्जती कर दिही, लेकिन तोर दुख ला निवारण कर सकथे? नी कर। तो दुख ला अइसे जगह बता, तिहां निवारण हो, अउ भगवान ला दुख ला बताबे, त अउ कोनो ल बताथे हो? भगवान कतका जुवान तोर दुख के हरण होही, ओला दुनिया वाला नी जाने। त आजकल हमन ह दुख ला दूसरा ल बताथन अउ बढ़ाथन दुख ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान कर दुख के याचना करो, उही दुनिया ल बनाए हे, उही निवारण करही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अब्बड़ कृपा करे गा मनसे मन बर भगवान, हाँ, हर चीज के व्यवस्था, भोजन पाए के, कपड़ा लत्ता के, कइसे? हाँ, जनम धरबे त दई ददा ल टेंशन हे, वो कपड़ा पहिरे, है नी? खाना पीना के टेंशन, शादी होगे तहन घर वाला ल टेंशन, है नी? तुमन ला रांधना देना हे बस, वो कहाँ लानबे तेल ते जान, हम नी जानन दई। हाँ, ओकरे बर नाने, हाँ, हमर दई घर बड़े घर हे ते। कई झन मन वो छोकरा के, है नी, वो चुंदी झर जात हे कमई में गा। ददा मन के कथों सुकुरदुम हो जाथे। सब अपन अपन घर के सब दबाथे, मैं बता देत हूँ। वो प्रधानमंत्री होही त ओकर घरवाली कर नी चले, मैं बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब अधिकार जमाही, काबर नी जमाही भाई? आधा अंग के मालिक हे, तोर बर जीवन भर शादी हो का हे, काकरो बहिनी बेटी, काकरो घर ले नाने हस, त ओकरो मर्यादा करबे त तो, कइसे? हाँ, ओला इज्जत से राख। अउ पूरा त्याग करके आए हे, माता मन के जीवन त्याग के जीवन, हे नी? वो एक झन लड़का ही, हाँ, न जान न पहचान, तेकर संग फलदान होगे, शादी होगे, दई ददा ल छोड़ दिस, माता पिता सब ला, गांव भर के भाई बंध, नाता गोता सब ला छोड़ के एके झन आ जाथे बिचारी गा। सास के सुनाथे, ननंद के सुनाथे, डेढ़ सास के सुनाथे, बने बने होगे, घर वाला ह त बन गे, अउ मंद पी के आधा रात के भका भक दिस ते करम फूट गे बिचारी। कइसे? तब ले वहू सहि जाथे। कतकतिया गे। कइसे? तब ले ओला मंद मउहा पी के मारत हे, त काकरो बहिनी बेटी के शादी करके लाने हस, त ओला दुख दे बर लाने हस का? तोरो त बेटी होही, तोरो त बहिनी होही, अउ वो उसने दुख पाही तब तोला कइसे लागही? त अपन ऊपर जे भंजा डारथे ते सुधर जाथे, हमको क्या करना है कथे ते नाली में परे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न ओला पुत्र के चिंता हे, न परिवार के चिंता हे, न अपन जीवन के चिंता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में आगे बढ़ना है, भगवान के अनुसरण करना है, हे नी? त आदत ल सुधारे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कन्या बाढ़े लग गे, तब शिव जी जाके रोइस नी, त ऊंचे एक पंडित, हाँ, संत के आगमन होए लग गे उहाँ। वो भिक्षा भ्रमण करत रहय गा। वो बाम्हन आत रहय पंडित देवता ना, तिही ल देख के पाँव परे लग गे। कोन? मौरवी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई, रामा सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई, रामा सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरई, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साधु ल पाँव परिन अउ रोवत रहय ना, तब कहे लगे, बेटी, अरे का चीज के दुख हे? कहे लगे, आप तो त्रिकालदर्शी हो महाराज, भूत भविष्य वर्तमान ल जानने वाला हो। हाँ, मोर जीवन में का लिखा हे तेला बता देते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो महात्मा कहे लगे, बेटी, जो विधाता लिख देथे ते कटे नहीं। कइसे? तोर ऊंचाई 21 फीट हे, हे नी? अउ तोला कइसने पति मिलही, कहीं चिंता हे का? दुनिया चिढ़ाथे तब। त सुन कि, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ऊंचाई 21 फीट हे अउ तोर घर वाला के ऊंचाई 23 फीट 9 इंच रही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ले 2 फीट 9 इंच ऊपर, तोर ऊंचाई 21 फीट अउ तोर घर वाला के ऊंचाई हा 23 फीट 9 इंच। कनपट के जात ले मेछा गोटारा असन आँखी, पट ले देखही त अलवा जलवा हार्ट फेल हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब कहाँ मिलही महाराज? कहे लग गे, पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद, हे नी? हाँ, वो छोकरा ल देखबे, तब तोर शादी होही। आई, ये तो उल्टा हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। कइसे? पहिली लड़का ल देखबे, तब बर बिहाव होथे, त लोग लइका हे, ये तो उल्टा गति हे। पहिली लइका आही, कइसे? त वो छोकरा ल देखबे, तब तोर शादी होही। कइसे गोठियाथस महाराज? कथे, मैं बने गोठियाथों बेटी, तोर करम में अइसने लिखा हे, तिही ल बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कुमारी अउ रोए लगे, हे भगवान, एक तो ऊंचाई हे, तेमे दुनिया मोला तिरस्कार करत हे, अगर कुमारी में गर्भवती हो जाहूं, त दुनिया मोला का समझही, मोर पिताजी शरम में मर जही, मोला का दुख धरा दे कहिके कुमारी वो बताइस हे पंडित तिहां ले वापस आहे। अउ संगी साथी सन आना जाना बंद, मन उदास हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। रोए लगे, मोर जीवन में का दुख धरा दे। एक तो जनम दे त ऊंचाई बढ़ा चढ़ा दे, अउ शादी लिखे हे त पहिली पुत्र आही, ओकर बाद वो लड़का ल देखबे, तब तोर विवाह होही कथे। ये का करम लिख दे महाराज? संगी साथी सन आना जाना बंद हो गे। हाँ, एक महीना बीत गे घर में रहे रहे। तब असकट लागिस, एक दिन बेर उवत रहे, बिहनिया के बेरा चिरई मन कलोर करत हे, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया। बिहनिया के बेरा जाबे जंगल झाड़ी ना, हाँ, तब कतक सुंदर दिखथे। हाँ, ते बिहनिया ल चल दे ने कर नर्सरी में, वो हिरन मन निकले रथे। अभी अभी जाबे तभी पाबे, वो नहाके नहीं सकत, बरदी बरदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रकृति से हमन हा खिलवाड़ करत हन, एकरे सेती संकट आत जात हे। कतक सुंदर चिरई चुरगुन बनाए रहिसे भगवान, वो जब ले डेमो कराना हे, सब मर गे। कइसे? रंग रंग के सांप रहिसे, अब दिखथे मुसलेड़ी उसलेड़ी सांप हा कथे। रंग रंग के अइसे अइसे, हाँ, चीज बनाए रहिस भगवान, देख के मन आनंद हो जाए। उसने जीवन में कलर करे नहीं सकते, त इसने कलर कलर के चिरई, नान नान चिरई, लिटिया, फुलचुकी, गोड़रिया, बिहनिया ल जाते तो मन चिल्लाए, "गोपी कृष्ण, गोपी कृष्ण।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन नहीं समझन ते मन चाँव चिंव करत हे, कथन चाँव चिंव नहीं करे, भजन करत हे, "गोपी कृष्ण, गोपी कृष्ण।" एक ठन तीन टाइम चिल्लाथे, संझा, बिहनिया, मंझनिया। बिहनिया ल जाबे ते चिल्लाही, "श्याम, श्याम," अइसे कहे। कइसे? एक ठन तीन टाइम चिल्लाथे, "अई कन्हैया हे वो, अई कन्हैया हे वो," अइसे कहे। सब चिरई मन घलोक भगवान के नाम लेथे, अउ मइनसे जात अइसे ते सुत उठ के नाम नहीं ले ददा। कइसे? वो बिस्तर में परे हे, दाई मन उठ के, "चाय बन गे का वो?" कथे। "हाँ, चाय बन गे वो?" कथे, "नी बने हे कही नी, अउ सुत जही फेर।" हे नी, राम नी कहाय। सुत उठ के उसने कही, "चाह बन गे?" "हाँ, पीबे तोर करेजा म भूंजही।" अरे एक घांव राम कही ले, तहन पियत रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो भगवान के नाम लेना जरूरी। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे माँ तुलसी दान दाल भंडार एवं जनरल स्टोर बासिन के ओर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, नारायण साहू, मोतीराम साहू, भुवनेश्वर साहू, संतोष साहू, ग्राम किरवई से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चिरई मन कलोर करत रहा त नदी स्नान करे बर कुमारी जाए के इच्छा करिस गा। तब संगी साथी सन तो आना जाना बंद हे, काकर सन जाए? त राजा राठी घर कई झन दास दासी मन रथे, त एक झन डोकरी माता गोड़ हाथ ल लमा दे, लौठी ल मढ़ाए अउ बइठे रहे। वो डोकरी ल कहे लग गे, "ए ममा दाई," कथे, "काय बेटी?" "चल न वो, मोला नदिया संग देबे, नहाए ल जाहूं।" "मैं नइ जांव बेटी, हम चाहा वाहा नइ पिए। अउ ते बड़े जाना, एक कदम बासिन में, ते एक कदम पथरा खदान में, हम बीच में मर जाबो।" 5 फीट के डोकरी अउ 21 फीट के छोकरी सन रेंगे ल सकही? हई, हम नइ सकन। "चल न दाई, चल न," कहिके ओला मनाए लग गे। कोन ला? डोकरी ला। "ले चल बेटी, फेर जल्दी नहाबे, हम चाहा वाहा नइ पिए हन।" "हव दाई," कही। आघू म डोकरी, पाछू म छोकरी, वो डोकरी ल मना डारिस ओहा। "ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई।" ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई वो। भज ले राम। ताली ल त बजाव, सबो ल तो ममा दाई बने बर हे, अभी नइ बनबे, भविष्य म बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दाई नइ कही वो? कम से कम ताली ल त बने बजाव। सबो ल बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। चले लगे नदी, गंगा बहात हे, अउ गंगा बहात रहय त बड़े जान मउहा रुख रहय, तेकरे खाल्हे म डोकरी बइठ गे। अब ये छोकरी चल दिस कहाँ? गंगा के तीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मछरी मन जल क्रीड़ा करत रहय, तालाब में जाव, नदी में जाव, त मछरी मन अपन परिवार ला चारा चरात रहय। ओला देख के छोकरी के मन में दुख हो गे, हे भगवान, देख तो ये मछरी के जीवन कतक सुंदर हे कि अपन परिवार ला चारा चरात हे। मोला मनुष्य तन दे के अइसे दुख धरा दे, अइसे कहिके गोंटी ल मारे गा। अउ जेती गोंटी मारे तेती मछरी दौड़े, एती मारे तेती जा, एती मारे तेती जा। कइसे? समय बीते लगे, डोकरी कथे, "अइये नहाए ला आहे, गोंटी मारे ला आहे, तई दुखही।" कइसे? डोकरी टूंग ले उठिस अउ रेंगते रेंगिस। कइसे? "ते नहात रहा, हम चाहा नइ पिए हन," कही। अब ये नहाथे, आराम से, माता मन अब्बड़ देरी से नहाथे, हमन हरन छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रहे। हव, हम माता मन एड़ी रगड़थे, सी, सी कही। वो पचरी के छबना उखड़ जाही ओकर बबनी में, हाँ? नहानी खोली के टाइस ओदर जात हे, कइसे लगवा रे जी? कथे एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँची हो। वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा, लाइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। हव, ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। वो गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करथे, सी, सी कही। कइसे? छोड़ ना वो, छोड़ कही। अब कहीं छोड़ पारे, तो साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में। कइसे? हाँ, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल दे के दू चार दूसरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। अउ सिसरी बजाथे, सी, सी कथे। तो सिसरी में का फायदा हे वो? तुमन ला पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। कइसे? त सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरार खरार बाहर। वो कचरा छूटे रहे त वो बाहरी में चटक गे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कभी तो खूंट ह सो जाय। अइसे कोर बनाथे तेला खूंट कथे। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन, ये दुख के बात हे। राम राम के जुवान मंजन बोजे हे। चाहा बन गे वो? वो बोजे ते काला गुट। चाहा बन गया? अइसे हो गया? अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जा। त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे। अब वो जूठा पोतरी में अंगना दुआर, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जही ददा। कइसे? हाँ, मोला समझ आ जाथे, जेमन मंजन करथे नी, इसने कबे तहाँ सट ले हो जाथे। से, ये तो हमरे पोल पट्टी ल खोलत हे दई। वो नी हाँसिस नी जानदार, वो सीरियस हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, काबर ओकरे घटना हे सामने आथे, त ओला वो दृश्य दिखथे, त इसने त महूं करथों या कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पच पच ले थूक दिही, लिप दिही, अउ जूठा पोतरी में देवता घर में लिपबे त देवता रही गा, पल्ला भाग गे। गौ माता गोबर से लेपन करो। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई। सुरहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। गौ माता गोबर से लेपन करो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बा, है नी? हाँ, हिंदू धर्म में सबले बड़े देवी कोन? गौ माता। अउ ओकरे गोबर से लेपन करबे, है नी? तो लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गंगा में नहाथे, कहाँ? यमुना जी में स्नान करत रहा। अउ नदी के ओ पार काकर राजधानी? लोहरागढ़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना तीर हे, अउ वो पार लोहरागढ़ राजधानी, अउ लोहरागढ़ के राजा कोन हे? घटोत्कच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव भीमसेन अउ हिडम्बिन के बेटा ए, लोहरागढ़ में राज करत हे, है नी? 12 बज गे दादा, सूत के नहीं उठे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नानमुन आदमी थोरे जी, 23 फीट 9 इंच। हाँ, कनपट के जात ले मेछा, गोटारन असन आँखी, ठक ठक ले मुंडा, यहाँ रोड के लिट्टी। अउ सुते हे, त 23 फीट के कहाँ खटिया पाटी पाबे ते? ना ओतका बड़ सोफा नहीं मिले, त चटारा म सुते हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाक बाजत हे, 23 फीट 9 इंच के आदमी त नाक अतकी बड़ थोरे होही, वो नाक अइसे गोट टरक ल बुलका दे अउ निकाल दे। हाँ, दों दे समझ। कइसे? अतकी बड़ नाक हे ते अब्बड़ बात हे। सब दाई मन गारी देथे ददा मन ला। कई झन ल केचक देथे, "अइसने सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटर अरा फरर अरा मारत रबे।" कई झन कथे, "का नाक में पोनी ल गोंद तो रे," कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते हे। कइसे? डोकरा मन के अउ जादा बात हे, काबर घोला जा रथे उनका नाक। डोकरा मन के हे, घटर अरा भरर, घटर अरा भरर कही, डोकरा मन के। अउ जवनहा मन कटकथे। अइसे कही, काबर उकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजी माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नकली, हाथ दे महू त कति ल हवा जाही। छेका नी जाथे गा, त वो बारीक वाला बात हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड रे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच सुते हे, अउ हिडमनी माता माया विद्या जाने, त महाकाली महाकाल के पूजा करथे, जे मंतर जंतर जानथे ते। त महाकाली के पूजा करे ल जाथे। तब शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ हो। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, आज तुम्हारे भक्तजनों पे। पहली में बंदाऊं गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदाऊं खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदाऊं आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदाऊं मुंह के फरैया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे। हाँ, कथे त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे कारे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ हो। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, आज तुम्हारे भक्तजनों पे। कई झन मन ढेढेरा बजा। कतक जान बंद होती ते सुततेन बहिनी। काबर वो नसनी से ले खा डारे। छट्ठी भात ला बरा बरा सब रसगुल्ला वसगुल्ला, है नी? अब मीठा खाए के बाद नींद बने आथे एक हाथ। मैं समझत हूँ तुँहर टेंशन ला, है नी? ताली बने बजा दाई हो, त तो नींद भागही, नींद भाग जाए, कथा म आनंद आ जाए। ता गा, शेरा वाली माँ। नी जमत हे काय शेरा वेरा वाला? ले चलो माता सेवा करबो। ता गा, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। तबला बजाना हे, नी बजाही देवता चघही में। अउ भोरहा मत रह, मन नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल हमन धर के घूमत हन। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयन माँ आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत है, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे।